इन्नल्लज़ीना यश्तरूना बिअहदिल्लाहि व अयमानिहिम समनन कलीला उलाइका ला खलाक़ लहुम फिल आखिरति व ला युकल्लिमुहुमुल्लाहु व ला यंज़ुरु इलैहिम यौमल क़ियामह व ला युज़क्कीहिम व लहुम अज़ाबुन अलीम। बेशक उहे जेके दुनिया जे थोड़ी लालच में अची करे इन दुनिया जे एवज़ पंहिंजे कसमनि खे खपाइनि था, पंहिंजे अहदनि खे तोड़ीनि था, पंहिंजे वाइदनि जी ख़िलाफ़वर्ज़ी कनि था, पंहिंजे ईमान खे खपाइनि था, सिर्फ़ दुनिया जी लालच में अची करे, दुनिया जो थोड़ो पैसो ॾिसी करे, दुनिया जी ज़मीन ॾिसी करे इंसान ईमान बि ख़त्म करे छॾींदो, पूरा कसम खणंदो, पूरियूं गवाहियूं ॾींदो। अल्लाह फरमाए थो ख़बरदार ही दुनिया त तव्हां हासिल कई, पर क़यामत जे ॾींहुं अल्लाह रब्बुल आलमीन न तव्हां सां कलाम कंदो, न अल्लाह करीम तव्हां ॾे निहारींदो, न अल्लाह रब्बुल आलमीन तव्हां खे पार कंदो, तव्हां जे लाइ दर्दनाक अज़ाब हूंदो। जो हिन दुनिया आरज़ी खे पंहिंजे रब जी इबादत कई, दुआऊं भरियूं, रोज़ा रखिया, क़ियामुल लैल रात जो तरावी नमाज नवाफिल अदा कया, ज्यादा में ज्यादा कुरान करीम जी तिलावत कयूं ऐं कुरान करीम क़ियामुल लैल में तिलावत ॿुधूं। ही वॾी सआदत हुई जेका अल्लाह रब्बुल आलमीन हिक ज़िंदा इंसान के मुसलमान के नसीब कई। का जिंदगी ते भरवसो नाहे, कहीं अॼु गुज़श्ता रमज़ान में इन हिस्से में मौजूद है, पर साल हलिया विया न उन्हनि खे रमज़ान मुबारक जो महीनो मिली सघियो। इंसान जी हिकु हिकु घड़ी हिकु हिकु मिनट क़ीमती आहे, इनखे असां ज़ाया न कयूं। जेका इबादत रमज़ान मुबारक के महीने में थी, जंहिं ज़ौक़ ऐं शौक़ सां रोज़नि वारी इबादत आहे, क़ियामुल लैल आहे, निमाज़ुनि जी पाबंदी आहे, ज़िक्र अज़कार सिर्फ़ इनके महदूद रमज़ान मुबारक ताईं न, पर इन जो असर हुअणु खपे 11 महीना। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में एक औरत जो मिसाल ॾिनो सूरत नहल जे अंदर। तफ़सीर जे अंदर एक दीवानी औरत हुई, चढ़ी मके में रहण वारी, सॼो ॾींहुं महिनत करे धाॻो ठाहींदी, सुत ठाहींदी, सॼे ॾींहुं महिनत खां बाद में जेॾी महिल उठ ई तयारु थींदो त उनखे कते कते ज़रा करे बेकार करे छॾींदी हुई। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो तव्हां बि उन औरत वांगुरु न थियो, जेका हेॾी महिनत खां बाद में उन सुत खे उन धागे खे कटे ऐं ख़त्म करे बेकार करे छॾे। ही पूरो महीनो जेका तव्हां इबादत कई आहे, रोज़ा रखियव, तरावी नमाज़ पढ़ेव, दुआऊं घुरेव, ज़िक्र अज़कार कयव, ख़ैर ख़ैरात कयव, रोज़ा इफ्तार कराया, सहरी कराई, ग़रीबनि मिस्कीननि खे ॾिनव, इहो इन्हीअ जे लाइ तव्हांजे दिलि में तक़वा पैदा थिए, ऐं उहा तक़वा खे हिकिड़े ॾींहं जे लाइ न, हिकु महीने जे लाइ न, तक़वा जो असर हमेशह तव्हां ते हुअणु खपे। घटि में घटि रमज़ान मुबारक वारो असर 11 महीना त असांजे मथां मौजूद हुजे। जंहिं शौक़ में असां इबादत पई कयूं, उहा ई इबादत हुजे हर महीने जे अंदर, सवाइ रोज़नि जी। हा, अगर इंसान रमज़ान मुबारक जे रोज़नि जो आदी बणिजी वियो आहे त तमाम एक बेहतर अमल आहे, हर महीने में नफ़ली रोज़ा रखी सघे पियो, ताजो इन मामले खे अॻिते पंहिंजो आदी बनाए छॾे। निमाज़ूं त हूअं ई 5 वक़्त फ़र्ज़ आहिनि। जे असां तरावी निमाज़ पढ़ंदा हुआसीं त सिर्फ़ इहा तरावी रमज़ान मुबारक जे लाइ न हुई,
इहा ई तरावी नमाज 11 महीननि में तहज्जुद जी नमाज सॾाईंदी आहे। इहो ई जेका तरावी नमाज असां पढ़ी आहे रमज़ान मुबारक में, इहे 11 रकातूं जंहिंमें 8 रकातूं जेका असां तरावी नमाज पढ़ंदासीं उहा ई नमाज 8 रकातूं 2 महीननि में तहज्जुद जी नमाज आहे, 3 रकातूं वितर आहे। अहिड़े ई नमूने सां असां इन आदत खे अॻिते बि जारी रखंदासीं। यकीनन इहो तक़वा या परहेज़गारी ज़ाहिर थींदी त असांजी इबादत रमज़ान मुबारक वारी इबादत क़बूल थी वई। तॾहिं त अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, ऐं ईमान वारो तव्हांखे रोज़ा फ़र्ज़ कया विया इन्हीअ जे लाइ जो तव्हांजे दिलि में तक़वा पैदा थिए, अल्लाह जो ख़ौफ़ अची वञे, तव्हां तक़वा वारा बणिजी वञो, परहेज़गार बणिजी वञो। सूरत आला जूं आयतूं तिलावत कयूं। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा इस्म रब्बिही फसल्ला बल तुसिरूनल हयातद दुनिया वल आखिरतु खैरुन व अबक़ा। तहक़ीक़ कामयाब थियो उहो शख़्स जंहिं पंहिंजे पाण खे पाक कयो, कामयाब थियो उहो शख़्स जंहिं पंहिंजे पाण खे पाक कयो, तज़किया नफ्स पंहिंजे पाण खे पाकीज़ा रखियईं ऐं पंहिंजे रब जो ज़िक्र कई, पंहिंजे रब खे यादि कई, कोई नमाज़ पढ़ियाई। ये 3 ॻाल्हियूं अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, तहक़ीक़ कामयाब थियो उहो ई शख़्स, कामयाबी हुन जे लाइ जंहिं पंहिंजे पाण खे पाकीज़ा रखियो, पंहिंजे रब खे यादि कयईं ऐं नमाज़ क़ाइमु कयईं। रमज़ान मुबारक में जंहिं बि इबादत कई उनमें ये 3 शयूं अची वयूं। एक इंसान पाकीज़ा थी करे रहियो गुनाहनि खां, हत्ता के एतिरे क़दुरु रोज़े वारे अमल में त इंसान तमाम गुनाहनि खां बचे थो। तमाम गुनाहनि खां, जीअं अखियुनि जा गुनाह आहिनि, ज़ुबान जा गुनाह आहिनि, कननि जा गुनाह आहिनि, जिस्म जा गुनाह आहिनि, इहे सभई शयूं रोज़े जे लिहाज़ सां असांखे पाबंद बनाइनि थियूं। इन लिहाज़ सां रोज़े वारो अमल त अहिड़ो गुज़री चुको जंहिं क़द अफ़लह मन तज़क्का, इंसान पंहिंजे पाण खे पाकीज़ा रखी हर गुनाह खां, हर बेहयाई बुछड़ाई खां ऐं पंहिंजे रब खे यादि कयईं, कोई नमाज़ क़ाइमु कई। असीं फरमाई, बल तुसिरूनल हयातद दुनिया, बल्कि तव्हां दुनिया जी हयाती जे पोयां था लॻो। बल तुसिरूनल हयातद दुनिया वल आखिरतु खैरुन व अबक़ा, तव्हां हिन आरज़ी दुनिया जी हयाती खे ॾिसी हिन जे पोयां था लॻो, लेकिन बका वारी ऐं बहितर ज़िंदगी आख़िरत वारी ज़िंदगी आहे। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान करीम में फरमाए पियो, 2 क़िस्म जा माण्हू आहिनि। हिकिड़ा उहे आहिनि जेके सिर्फ़ दुनिया जी तलब कंदा आहिनि, या उहे आहिनि जेके सिर्फ़ आख़िरत जी तलब कंदा आहिनि ऐं दुनिया बि चाहींदा आहिनि। ومن الناس من يقول ربنا آتنا في الدنيا وما له في الآخرة من خلاق ومنهم من يقول ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, माण्हुनि मां उहे जेके चवंदा रब असांखे सिर्फ़ दुनिया में ॾे, बसि हिन जी इहा ई दुआ, दुनिया में ईंदे असांखे ऐं हुननि जे लाइ आख़िरत में अल्लाह फरमाए थो को भाङो न आहे, को बि हिसो न आहे। जेको न चाहे सिर्फ़ मूंखे दुनिया जी हयाती मिले ऐं दुनिया में सभु कुझु मिली वञे। इन आयत जूं तफ़सील जॾहिं मुशरिकीन मक्का हज कंदा, हज जे दौरान हिकिड़ी त हिननि में इहा आदत हूंदी, सिर्फ़ पंहिंजनि अबनि ॾाॾनि जी तारीफ़ कंदा हुआ, पंहिंजनि वॾनि जी तारीफ़ कंदा हुआ। अल्लाह करीम जो नालो हुननि जे ज़ुबान ते न हूंदो हो। हालांकि हज अदा कंदा, हज जा रुकन अदा कंदा, हाजिन जूं ख़िदमतूं बि कंदा हुआ। क़ुरान करीम में अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, فإذا قضيتم مناسككم فاذكروا الله كذكركم آباءكم
आबाअहुम अव अशद्द ज़िक्रा व मिनन नासि मन यक़ूलु रब्बना आतिना फ़िद दुनिया व मा लहू फ़िल आख़िरति मिन ख़लाक़। जॾहिं तव्हां हज जा रुकन अदा करे छॾियो, हज जा अरकान पूरा कयो, त तव्हां जीअं अबनि ॾाॾनि खे यादि था कयो, ईअं अल्लाह खे यादि कंदा कयो, पर अञा बि वधीक पंहिंजनि वॾनि खां वधीक अल्लाह खे यादि कंदा कयो। ही कहिड़ी तव्हांजी इबादत आहे? हज अदा कयो पिया, वरी मिना हिन में अरफात में वेहंदा, अरफात में बीहंदा, क़याम कंदा, उहो ॾींहुं सॼो ॾींहुं हर हिक जे ज़ुबान ते दुआ या हूंदी, ऐं अल्लाह असांजा वॾा महिमान नवाज़ हा, असांजा वॾा सखी हूंदा हा, असांजा वॾा हाजियुनि जी ख़िदमत कंदा हा, असांजा वॾा ग़ुलामनि खे आज़ाद कंदा हा, असांजा वॾा ग़रीब मिस्किन खे खाराईंदा हा। सिर्फ़ु उन्हनि जी तारीफ़ ई तारीफ़ कंदे वरी दुआ घुरंदा, मशारिल हराम वटि अची चवंदा हिन साल असांजे लाइ बहितर साल हुजे, बारिश हुजे, पाणी हुजे, काकसारी ख़तम थी वञे, असांजे औलाद में बरकत हुजे ऐं औलाद पुटाऊं ज्यादा हुजे। अहिड़ियूं हिननि जूं दुआऊं हूंदियूं हुयूं जंहिंमें न आख़िरत जी ॻाल्हि, न आख़िरत जो फ़िक्र, न अल्लाह जो ज़िक्र, सिर्फ़ दुनिया ई दुनिया। उन्हनि जे बारे में अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, हा तव्हांखे दुनिया में सभु कुझु मिली वेंदो, पर वमा लहू फिल आख़िरति मिन ख़लाक़, क़यामत जे ॾींहुं आख़िरत में तव्हांजो को बि हिस्सो न हूंदो, को बि हिस्सो न हूंदो। अल्लाह ताला कुरान करीम में फरमाए, इन्नल्लज़ीना यश्तरून बिअहदिल्लाहि व अयमानिहिम समनन कलीला उलाइका ला खलाक़ लहुम फिल आख़िरति व ला युकल्लिमुहुमुल्लाहु व ला यंज़ुरु इलैहिम यौमल क़ियामह व ला युज़क्कीहिम व लहुम अज़ाबुन अलीम। बेशक उहे जेके दुनिया जे थोरी लालच में अची करे हिन दुनिया जे एवज़ पंहिंजे कसमनि खे खपाइनि था, पंहिंजे अहदनि खे तोड़ीनि था, पंहिंजे वाइदनि जी ख़िलाफ़वर्ज़ी कंदा, पंहिंजे ईमान खे खपाइनि था, सिर्फ़ दुनिया जी लालच में अची करे, दुनिया जो थोरो पैसो ॾिसी करे, दुनिया जी ज़मीन ॾिसी करे इंसान ईमान बि ख़तम करे छॾींदो, पूरा कसम खणंदो, पूरियूं गवाहियूं ॾींदो। अल्लाह फरमाए थो, ख़बरदार ही दुनिया त तव्हां हासिल कई, पर क़यामत जे ॾींहुं अल्लाह रब्बुल आलमीन न तव्हां सां कलाम कंदो, न अल्लाह करीम तव्हां ॾे निहारींदो, न अल्लाह रब्बुल आलमीन तव्हांखे पार कंदो, तव्हांजे लाइ दर्दनाक अज़ाब हूंदो। जो हिन दुनिया आरज़ी खे तव्हां हासिल करण जे लाइ पूरियूं गवाहियूं वरितियूं, पूरियूं गवाहियूं ॾिनियूं, पूरा कसम खयव, पूरा कलमा पढ़ियव, इन्नल्लज़ीना यश्तरून बिअहदिल्लाहि व अयमानिहिम। तव्हांजे दिलि में इहो ख़्यालु न आयो त असां मुस्लमान आहियूं, असांखे सभु कुझु आख़िरत में हिसाब किताब ॾियणो आहे, सिर्फ़ु तव्हां दुनिया चाही, उन्हनि जो को हिसो न हूंदो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम हिन आयत खे उन वक़्तु पढ़ियो, हदीस सही बुखारी में वहे ऐं मुस्नद अहमद में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वटि फ़ैसिलो आयो। हिकिड़ो शख़्स अबुल कैस, अमरुल कैस हिकिड़ो शख़्स आहे किंदी कबीले जो, ऐं ॿियो हज़र मौत जो हज़र बि शख़्स आहे। इहे ॿ आया अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। किंदी कबीले जो अमरुल कैस चवण लॻो, या रसूल अल्लाह इन शख़्स जी ज़मीन सां गॾु मुंहिंजी ज़मीन आहे, मूंखे नथो ॾे, मञे ई नथो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़र बि खां पुछियो त हिनजी ज़मीन आहे? हिन अल्लाह जा रसूल सां कान्हे, ज़मीन सिर्फ़ु मुंहिंजी आहे। अल्लाह जे रसूल ने अमरुल कैस किंदी खे चयो, तूं कसम खणी वेंदे? उन चयो, आया रसूल अल्लाह कसम खणां त मुंहिंजो हक़ आहे। उन ॾिठो त वाकई कसम खणंदो, हिनजी ज़मीन आहे। उन हज़र बि चयो त अल्लाह जा रसूल ही कसम कूड़ो बि खणी वेंदो ज़मीन खे खपाइण वठण जे लाइ, इन करे हिन जो कसम हिन ते एतबार कोन्हे। उन वक़्तु नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इहा आयत पढ़ी, पाण फरमायो, पहिरीं ॻाल्हि त ॿुधो, इन्नल्लज़ीना यश्तरून बिअहदिल्लाहि व अयमानिहिम समनन कलीला उलाइका ला खलाक़ लहुम फिल आख़िरति व ला युकल्लिमुहुमुल्लाहु व ला यंज़ुरु इलैहिम
यौमल क़ियामत वला युज़कीहिम वलहुम अज़ाबुन अलीम। बेशक उहे माण्हू जेके न दुनिया जी लालच में अची करे कूड़ा कसम था खणनि, कूड़ियूं गवाहियूं था ॾियनि, ईमान पंहिंजो विञाइनि था, वाइदा खपाइनि पिया, थोरी क़ीमत में अची करे अल्लाह फरमाए थो यादि रखनि खलक़हुम, उन्हनि जे लाइ क़यामत जे ॾींहुं को बि हिस्सो न हूंदो, का ज़मीन न हूंदी, का रिहाइश न हूंदी, सवाइ जहन्नम जे उन्हनि जे लाइ का जॻह न हूंदी। अल्लाह करीम उन्हनि ॾांहुं निहारींदो ई न। हिते जंहिं शख़्स जो हक़ हुयो न, जंहिंजी ज़मीन हुई, उन फौरन चयो या रसूल अल्लाह, जेकॾहिं आउं हिनखे इहा ज़मीन छॾे ॾियां, वठां न, कसम बि न खां, आउं हिनखे माफ़ करे छॾियां, आउं ज़मीन वठां ई न, फ़ैसिलो ई कोन थो करायां, मूंखे कुझु मिलंदो? पाण फरमायूं क़यामत जे ॾींहुं हिन हिसे खां वधीक मिलंदो, क़यामत जे ॾींहुं तोखे मिलंदो। अल्लाह ताला तोखे जन्नत में हिन खां वधीक महल ॾींदो अगरि तुंहिंजो हक़ बि आहे। पर आख़िरत जी सोच में त ही दुनिया आरज़ी आहे, मूंखे त सभु कुझु अॻिते जे लाइ करणो आहे। उन चयो या रसूल अल्लाह तव्हां गवाह रहिजो, अॼु खां पोइ हिन शख़्स खे कॾहिं बि आउं न चवंदुसि न इहा ज़मीन वठंदुसि, बसि आउं हिन जे बदिले में जन्नत जो सौदो कयां पियो। अल्लाह जे रसूल साहब फरमायो यकीनन तोखे अल्लाह ताला इन जे बदिले में जन्नत ॾींदो अगरि तूं पंहिंजी जॻह ते सचो वञे। अल्लाह ताला फरमाए थो उहे माण्हू जेके सिर्फ़ दुनिया चाहिनि था, उन्हनि जो आख़िरत में हिसो न हूंदो। या उहे आहिनि ومن الناس من يقول ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار। जेके चवनि था रब असांखे दुनिया में बि नेकी ॾे, दुनिया में बि भलाई ॾे ऐं आख़िरत में भलाई ॾे ऐं जहन्नम जे अज़ाब खां बचा। आख़िरत जे लाइ ॿ दुआऊं, दुनिया जे लाइ हिकिड़ी, ऐं रब असांजा रब्बना आतिना फी दुनिया हसन, दुनिया में भी नेकी दे यानी चंगाई दे, ऐं अल्लाह दुनिया में भी परेशानी का बचाए जा, दुनिया में भी कहत साली भुख बदहाली का बेरोजगारी का बचाए जा, ऐं अल्लाह दुनिया में मसाइब मुश्किलातुन का तकलीफुन का भी बचाए जा। ऐं अल्लाह छोटे इंसान के दुनिया जूं तकलीफ़ूं, दुनिया जूं मुसीबतूं आख़िरत में भुलाए छॾींदियूं। ये अल्लाह जा बाना जेके उनखे सम्झ। अल्लाह ताला फरमाए थो या भले तव्हां दुआ घुरो अल्लाह असांखे दुनिया में बि ॾे, दुनिया में बि कंहिंजो मुहताज न बना, पर आख़िरत जी लाइ ॿ दुआऊं। पहिरीं ॻाल्हि आहे अल्लाह आख़िरत में बि चङाई नेकी ॾिजां, भलाई ॾिजां, ऐं ॿी आहे दुआ वकीना अज़ाब अन्नार, असांखे जहन्नम जे अज़ाब खां बचाए। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो हदीस मुस्नद अहमद में बल तुसिरून अल हयात दुनिया वल आखिरतु खैरुन व अबका। तव्हां इन दुनिया जी मोहब्बत जे पोयां लॻायो ऐं हमेशा वारे आख़िरत वारे घर खे तव्हां भुलाए छॾियो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो हदीस मुस्नद अहमद में पाण फरमायो ॿ शयूं तव्हांखे ॿुधाए थो छॾियां, अगरि दुनिया चाहींदव आख़िरत विञाईंदव, अगरि आख़िरत चाहींदव पोइ दुनिया विञाईंदव। ये ॿई शयूं तव्हांखे कोन मिलंदियूं हिक जेतिरियूं। अगरि दुनिया चाहींदव त आख़िरत जो नुक़सान थींदव ऐं आख़िरत चाहींदव त पोइ दुनिया जो नुक़सान थींदव। उनजे लाइ पाण फरमायूं आऊं तव्हांखे इहो ई नसीहत थो कयां त हिन आरज़ी दुनिया खे विञाइण छॾियो, भले विञाइजी वञे, तवज्जो आख़िरत वारी ज़िंदगी खे ॾियो। उहा हमेशह वारी ज़िंदगी अथव, इंसान हमेशह हिते न रहंदो। अहिड़े नमूने सां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो हदीस सही मुस्लिम में पाण फरमायूं ही दुनिया जे पोयां लॻण वारा, दुनिया खे हासिल करण जे लाइ अल्लाह ताला खे भुलाए छॾियूं, आख़िरत खे भुलाए छॾियूं। पाण फरमायूं उहो वक़्तु ईंदो जो ही ज़मीन सारे जा सारा खज़ाना ॿाहिरि उछलाईंदी। ही सोन, ही चांदी, ही खज़ाना, ही माल मिल्कियत दौलत, ही दफ़न थियल माण्हू जानवर, हर शइ ज़मीन उछलाए ॿाहिरि कढंदी। ईअं तव्हां ॾिसंदव हीरा जवाहिर ऐं सोन चांदी पाण फरमायूं तंबनि ऐं पहाड़नि जी सूरत में तव्हांखे ढेर नज़र ईंदा। पोइ जेॾीमहिल माण्हू निकिरंदा ॿाहिरि ॾिसंदा माण्हू इन शयुनि खे, उन वक़्तु पाण फरमायूं वयजीउल क़ातिलु वयक़ूलु हाज़ा।
अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तेरी मल मानू बाहर निकलंदा हिकिड़ो कातिल इन मामले खे ॾिसी त ज़मीन त हर शइ ॿाहिरि कढी छॾी आहे। ये सोने चांदी जा ढेर लगा पिया आहिनि दुनिया जी हर शइ ते मौजूद आहे पर केरु खणे न पियो केरु निहारण जे लाइ तयारु कोन्हे को। पाण फरमायूं कातिल फयक़ूलु हाज़ा पाण फरमायूं त जेॾी महिल उहो कातिल जी नज़र पवंदी उन ते चवंदो हाय अफ़सोस हिन जे करे मूं क़त्ल करे पंहिंजी आख़िरत भुलाई आख़िरत मूं बर्बाद करे छॾी अॼु ताईं मिल्कियत खे कोई खणण जे लाइ तयारु कोन्हे को। पाण फरमायूं उन खां बाद में जेॾी महिल चोर जी नज़र पवंदी चोर ॾिसी करे उन मिल्कियत जे ढेरनि खे ज़मीन जे खज़ाननि खे चवंदो हाय अफ़सोस अॼु त केरु हिन खे हासिल करण जे लाइ तयारु कोन्हे को इन जे करे मूं पंहिंजा हथ कटाया। अल्लाह जे रसूल फरमायो कतार रहमी करण वारो शख़्स जेॾी महिल उन ते नज़र कंदो उहो बि चवंदो हाय अफ़सोस मूं माइटी तोड़े छॾी रिश्तेदारी ख़तम करे छॾी इन विरासत जे चकर में इन मीरास जे चकर में इन ज़मीन जे चकर में इन हिस्सनि जे चकर में अॼु इन ज़मीन खे कोई हाल इन मिल्कियत खे खज़ाननि खे कोई खणण जे लाइ तयारु कोन्हे को। मूं सिर्फ़ इन दुनिया खे हासिल करण जे लाइ इन माइटी ॾिठी इन रिश्तेदारी ॾिठी मूं हुननि सां वास्ता ई ख़तम करे छॾिया। अॼु त इन मिल्कियत खे अॼु इन्हनि खज़ाननि खे कोई पुछण जे लाइ तयारु कोन्हे। पाण फरमायूं को बि न खणंदो इहे सभु छॾे हलिया पिया वेंदा बल तुसिरून अलहयात दुनिया वल आखिरतु खैरुन व अबका बल्कि तव्हां दुनिया जी हयाती जे पोयां लॻायो ऐं उहा आख़िरत वारी भली ज़िंदगी हमेशह वारी उनखे तव्हां भुलायो आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह रब्बुल आलमीन असांखे आख़िरत जो फ़िक्र कयो। अल्लाह रब्बुल आलमीन असांखे तमाम ज़्यादा में ज़्यादा नेकियूं करण जी तौफ़ीक़ अता फरमाए असांजे दिलनि में अल्लाह ताला तक़वा पैदा करे जेका थोड़ी घणी असां इबादत की रमज़ान मुबारक में अल्लाह रब्बुल आलमीन शरा कबूल फरमाए। वो आखिर दावाना